सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज विश्व रक्तदान दिवस हे। सच्चो रक्तदान महादान होवे हे। रक्तदान कैला से कौनो तरह के परेशानी भी न होवे हे। सेना भर्ती में अब अग्निपथ योजना लागू कैल जाए, माने सेना में भी अब संविदा पर बहाली होए। संसद के मानसून सत्र 18 जुलाई से हो सके। दूसर का दिन भी राहुल गांधी से ईडी कैलक पूछताछ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संत तुकाराम मंदिर के कैलन उद्घाटन। जेठ पुनिया पर बाबा बर्फानी के पहला पूजा कैल गेल। जदयू के उपेंद्र कुशवाहा केंद्रीय मंत्री आरसीपी सिंह के नैतिकता के आधार पर इस्तीफा देवे के सलाह देलका हे। डॉक्टर अजय आलोक, अनिल, विपिन और जितेंद्र के जदयू से आउट कर देवल गेल। पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव के भेटायल विदेश जाय के छूट। भोजपुरी स्टार खेसारी लाल यादव के गरियावे वाला, अपना के मगहिया जवान कहे वाला गौतम और समर के पुलिस छत्तीसगढ़ से कैलक गिरफ्तार। बिहार में अब शिक्षक पात्रता परीक्षा न करावल जाए। AK-47 मामला में विधायक आनंद सिंह दोषी करार देवल गेलन। 21 तारीख के भेटाए इनकरा सजाए। मधेपुरा के 4 गो मजूर के यूपी के कुशीनगर बस दुर्घटना में हो गए दर्दनाक मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 111वां दिन। नाटो में पड़ रहा है फूट। अब श्रीलंका में छुट्टी के दिन माने शुक्रवार के अधिकारी सभे करतन खेती। दुनिया के कैकन देश में है सैन्य सेवा अनिवार्य। How to murder your husband के लेखिका नैसी क्रॉम्पटन के आजीवन कारावास के सजाए सुनावल गेल। गर्मी के चलते गया जी के सभे स्कूल 18 जून तक बंद कर देवल गेल। बोध गया में 2 बच्छर से चल रहा हल नकली दवाई बनावे के गोरख धंधा। केशपा में भेटायल देवी के टूटल मूर्ति। देवघाट और भास्कर घाट पर होयल फल्गु महाआरती। और अब कुछ खेल के समाचार। T20 में भारत दक्षिण अफ्रीका के 48 रन से हरा दिलक। ई तरह से अब भारत मुकाबला में बनल रहा। लगता ये 5वां बेर फीफा विश्व कप में ऑस्ट्रेलिया कटौलक अपन टिकट। इंडोनेशिया ओपन में पीवी सिंधु हार के हो गलन बाहरे। इंग्लैंड न्यूजीलैंड के दोसर का टेस्ट में हरा दिलक। इंग्लैंड के तरफ से बेस्ट को जड़लन शतक। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में आज और कल हो सका है पानी। गर्मी से मिला निजात। अभी ढेर गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।